आज जो नवरात्र घटेरी पाचवी माळे ललित पंचमीरो महापूजा, ई सेवा भायार हातेर पूजा, सेवा भायार पहिल पूजा छ। ई पूजारो घणो मोटो शक्ति आणि भक्ति छ। आज ये याडी मर्यामारे नामेमा घणो शक्ति छ। आज वो शक्तिती सेवा भाया आपणेन हालो हाल आपणेन से पारो छ। रामराव बापूरे बोलेमा घणो मोट आपणेन ताकत मळी छ, शक्ति आनंद मळो छ। आपण से ये भगवानेरे नामेमाई आपण से रेणो, तो ये आज धर्मे सार, आपणेरे जीवे सार, आपणेरे से खराब वाते छोडे सार, भगवान रामराव बापू एक नव व्रत करताणी आपणेन याडीरो मर्यामारो नामेरो दीक्षा दिनो छ। येन से कोई न भूलनो, येन जर आपण चलाय आपणे संस्कृति, संस्कार, आपणे घर दार से, नगरी वाडी से हरीभरी रिय, आचो रिय। अतरा म कूचू, ये याडी मर्यामारो, ये पावन भूमि पर, ये पोरागढ़ काशीमा आपण आताणी एरो प्रसाद आज जो भोग लागिय, ओरो महाप्रसाद आपण से ले जाय। महाप्रसादेमा घणो मोट शक्ति छ। ओमाई हजारो दग दग ओमाईती दूर हटच। ई रामराव बापूर बोल, अमृत बोल आपणेन मळो छ। येन आपण से ध्यान रखाडी चाय। अन आपण ये भगवानेरो, ये याडी धुणीरो अंगारा खाताणी आपणे जीवनेन धन्य कर ले चाय। सेवालाल महाराज की जय। बोल संत तपस्वी रामराव महाराज की जय। बोल शेखर महाराज की जय।